सुबह मस्त जल्दी उठ गए रहेंव, प्रैक्टिस करे हंव, ओकर बाद नाश्ता पानी बनाए हंव। का नाश्ता बनाए रहेंव? का नाश्ता बनाए रहेंव? का बनाए रहेंव भाई? जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में तो मैं एकदम सॉरी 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 वाले, काबर कि आज के ब्लॉग में संगवारी हो मैं एकदम रात के स्टार्ट करत हूँ, रात के 8 बजे, फिक्स 8 बजने वाला है, अभी स्टार्ट करत हूँ। काबर बताओ संगवारी हो, काबर कि आज मैं सुबह ले ना कुछ नहीं करे, मतलब करे हूँ सब चीज़ ला। सुबह मस्त जल्दी उठ गए रहेंव, प्रैक्टिस करे हूँ, ओकर बाद नाश्ता पानी बनाए हूँ। का नाश्ता बनाए रहेंव? का नाश्ता बनाए रहेंव? का बनाए रहेंव भाई? का बनाए रहेंव यार आज मैं नाश्ता में? कैसे याद नहीं आते, काला खाना, काला खाना। हाँ, हाँ, रोटी बनाए रहेंव, रोटी, रोटी। बचे तको हे रोटी। भुला गे रहेंव, भुला गे रहेंव। ए, देखो रोटी बचे तको हे दे। एकदम भुला जाथंव। बनाथंव, खाथंव भी तो भुला जाथंव, देखो ना। तो मस्त, कल रात के सब्जी बचे रहिस ना, कुछ, आज सुबह रोटी बनाए रहेंव। तो सब्जी और रोटी खाए रहेंव मस्त। ओकर बाद दोपहर के, मतलब कॉलेज गे हंव, ओकर बाद खा पी के मस्त, ओकर बाद आहूँ। तहान एक झन दोस्त आ रहिस, तो ओकर संग अंडा सब्जी बना के खाए हन। और मैं वीडियो ज़्यादा बनाना, आज एकदम कैसे मूड रहिस नहीं पता, मोर वीडियो बनाए के मूड ही नहीं रहिस, ओकर सेती मैं नहीं बनाए हंव। और आजकल थोड़े से यूट्यूब में कमेंट तको आथे, तो जेन भी कमेंट करत हे, तेन मन ल thank you, thank you, thank you. अच्छा लगिस बोल के कमेंट करथे, अब अच्छा लगथे, दिल अच्छा लगथे ना मुँह ला। कमेंट करथे तब अउ एकदम अच्छा लगथे कि नहीं, अब कुछ है भाई, इस टाइप से लगथे थोड़ा बहुत। कुछ नहीं है अभी तो, फिर भी बहुत कुछ है मोर बर, काबर कि कुछ नहीं रहा तभी बहुत कुछ है ना, ओकरे सेती। तो अभी संगवारी हो, होवत हे शाम, और मैं अभी बनात हूँ मस्त एक नंबर वाले सब्जी। मतलब रोज के खाना बनाई शाम के रहिथे 8 बजे, 8 से 9 बजे तक मोर खाना खा लेना है, फिक्स टाइमिंग बंधा है आजकल। तो ये देख मस्त बनात हूँ आज मुनगा, गोभी और आलू के। अभी तक वो मूड नहीं रहिस हे वीडियो बनाए के, लेकिन काटे भी लोगों को अच्छा यार बना रहे थे, क्योंकि बना, काबर कि अच्छा तको लगथे बनाए बर, लेकिन आज कैसे अलग ही मूड है मोर, नहीं पता। तो चलो मस्त बना लेथन सब्जी ला एक नंबर मस्त वाले। अभी संगवारी हो, मोर सब्जी ह मस्त एक नंबर कट गे हे। ए देती लहसुन मिर्ची उर्ची सब, अउ ए दे कढ़ाई तको मढ़ा डरे हंव, एती चावल तको पक गे हे, मतलब पक गे हे नहीं, अभी मढ़ा हंव, पक जही थोड़ी देर में। चावल पके बर एकदम टाइम नहीं लगे, मस्त जल्दी पक जथे। अउ सब्जी तको थोड़े बना से जल्दी पकही, दू झन बर कतेक टाइम लगही। तो चलो मस्त फटाफट से बना लेथन खाना ला पहली तो, ओकर बाद का करना है तेन ला देखबो। तो अभी संगवारी हो, मोर खाना तो मस्त एक नंबर बन गे। ए दे खाना ला सीधा पसार डरे हंव, अउ ए देती सब्जी ह चुरत हे भी मस्त एक नंबर। तो सूखा सूखा ना मैं खाए बर निकाल रहे हूँ। कल, मतलब आज सुबेरे के रोटी बचे रहिस, दे दे रोटी में मस्त आलू डाल रहे हूँ तो सब्जी में, वो तो आलू और रोटी थोड़े से इसमें खाऊँ, अच्छा लगथे सूखा सूखा मस्त। तो चलो मस्त खा लेथन इसने रोटी और आलू ला मस्त। तो अभी संगवारी हो, मोर रोटी खा के मस्त एक नंबर हो गे हे। अउ ए दे साग तको लगभग चुर गे हे, मस्त लपक गे हे। तो चलो सब्जी ल करथन बंद फटाफट से। अउ मैं चलथों अभी मार्केट तरफ इसने घूमे बर। शंकर तो पहली चल गे, मैं चलथों मस्त एक नंबर ओका। तभी संगवारी हो, मैं मस्त निकल गया घूमे बर अकेला अकेला। चलो इसने घूम के आथन ओका, वॉकिंग वॉकिंग एक नंबर मस्त वाली। तभी संगवारी हो, मैं मस्त घूम फिर के वापिस रूम आ गया हूँ एक नंबर वाले। अउ ए दे शंकर तो बाहर में खड़े हे। अउ पूरा रूम एकदम इतना गरम है, का बताऊँ भगवान। एग्जॉस्ट चलत हे तभो ले एकदम गर्मीच गर्मी, गर्मीच गर्मी, खतरनाक। ए दे सब्जी मस्त बन गे हे, लेकिन खाना खाए के मूड नहीं करत। देखबो खाए के मन करही त खाबो। तभी संगवारी हो, मस्त एक नंबर बैठे रहे हम यहाँ, अउ शंकर ह खाना पीना मस्त खा डरिस, लेकिन मोला मूडे नहीं करत कोई खाना पीना खाए के कुछ के, तब यहाँ नहीं खा हूँ। एकदम बाजथे यार कूलर ह सही में, फड़ फड़ फड़, एक ठो चीज होथे एग्जॉस्ट, ये दोनों चीज ले बहुत कंझट लगथे। तभो ले का करबो, गर्मी के मारे एकदम इतना गरम है रूम ह, का बताऊँ, भभकत हे। कूलर से थोड़े बहुत ठंडा होथे, ठंडा होथे फिर एकदम खतरनाक वाले ठंडा होथे, सुबह तक मस्त वाले मजा। खांसी हो गई कूलर के सेती हरे पूरा। तो आज संगवारी हो, मैं ह अपन खाना खाए के प्रोग्राम ल पोस्टपोन करत हूँ। अभी भूख नहीं लगत है, एडिटिंग वेडिटिंग करहूँ तब देखहूँ, अगर भूख लगी खाहूँ, नहीं फिर नहीं खाऊँ। तभी संगवारी हो, मस्त मैं एडिटिंग करे बर अपन कोंटा ल पकड़ रहे हूँ, यही कोंटा में एडिट करत हूँ मस्त। चलो मस्त फटाफट से शुरू करथन एडिटिंग ला। तो फाइनली संगवारी हो, मोर एडिटिंग वेडिटिंग सब हो गए मस्त एक नंबर वाले, लेकिन भूख तो लगबेच नहीं करत है, तो खाना खाए के तको मूड नहीं करत है। तो खाना भी करथन पोस्टपोन, कल सुबह बनाबो रोटी वोटी मस्त, ओकर संग खा लेबो। चावल बचे तेन वेस्ट नहीं जाना चाहिए, बस मेन बात। मुख्य उद्देश्य ये है कि कुछ भी अन्न वेस्ट मत हो। वैसे नहीं होही, कल सुबह मस्ती होही। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करते हैं यहीं पर खत्म, काबर कि बहुत ज़्यादा वाले हो गए रात एडिटिंग करत करत। ये खांसी आत हे यार, रात के काम। कोई नहीं, तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग यहीं पर करते खत्म। और वीडियो अच्छी लगी तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। मोर खानदानी डायलॉग हम बोलबो लास्ट में। ओके संगवारी हो, बाय। गे मस्त लपक गे। तो चलो सब्जी ल करथन बंद फटाफट से। और मैं चलता हूँ अभी मार्केट तरफ घूमे।